पुणी सामना को आसी भयंकर रेल दुर्घटना। ट्रेन ट्रैक रे लागिला रक्त छिटा। बंचा बंचा चित्कार करुछंती ट्रेन रो यात्री। ट्रैक रे खंड खंड होई पड़िछि ट्रेन रो बगी। जेमिति धूलिसात होई जाउछि यात्रींको स्वप्न। हाँ आज्ञा, वर्षा पाग को पांतिया राति। यात्रींको आखिरे निदर छाया। आउ द्रुत गति रे जाउथला ट्रेन। हेले आगरू माड़ी आसुथला सेई पांतिया रातिर काल जम बोली केही भी जानी पारि नथिले। द्रुत गति रे चलीथिला ट्रेन। राति पाइब निज गंतव्य स्थल रे पहुंचिब ट्रेन। हेले राति पाइबा आगरू एसबू कौन घटिगला? पूरा देश को दोहलाई देइथिला बाहानगा रेल दुर्घटना। लोकंक मनरू लिभि नथिबा बेले पुणी गोटे परे गोटे भयंकर रेल दुर्घटना घटी चलीछि, जहाकू लोक माने पासुरी पारु नाहंती। राति पाहिले निज निज घरे पहुंची थांदे यात्री। हेले काल राति पाइला सत, किंतु यात्री पहुंची पारिलेनी घरे। ट्रेन आसुथला, हठात यात्री उठिकी देखंती तो ट्रैक रे खंड खंड होई पड़िछि ट्रेन रो बगी। आ गोटे नुहे कि दुईटा नुह, ट्रेन रो 18टी बगी ओलटी पड़िछि। एसबू देखिबा परे छानिया होई जाइथिले शह शह यात्री। पुणी ट्रेन होइछि लाइनच्युत। ट्रैक रु खसिला हावड़ा मुंबई एक्सप्रेस। ओडिशा सीमांत छत्तीसगढ़ राज खरसुआ रे लाइनच्युत होइछि ट्रेन। चक्रधरपुर डिविजन राज खरसुआ ओबार बांबो मझिरे भोर 3टा समय लाइनच्युत होइतिला हावड़ा मुंबई एक्सप्रेस। वर्तमान सुधा 20 रु ऊर्ध्व यात्री आहत होइतबा सूचना मिलितबा बेले सेमानक मध्यरु 5 जण सामान्य आहत होइछंती। वर्तमान सुधा आउ 2 जनकर मृत्यु घटी सारिछि। घटनास्थल रे रेलवे मेडिकल टीम पहुंची सेमानकु उद्धार करबा सहित चिकित्सा मध्य करथिले। आउ आख पाख हॉस्पिटल को संगे संगे नहीं जाइथिले। यात्रींको पाई चक्रधरपुर स्टेशन रु अतिरिक्त ट्रेन व्यवस्था मध्य करा जायछि। हावड़ा मुंबई एक्सप्रेस रो पाखापाखी 18 रु ऊर्ध्व बगी लाइनच्युत होइथिबा सूचना मिलिछि। घटनास्थल रे चक्रधरपुर डिविजन एडीआरएम और वरिष्ठ रेलवे अधिकारी पहुंचछंती। युद्धकालीन भित्तिरे चलिछि पुनरुद्धार काम। हावड़ा मुंबई एक्सप्रेस लाइनच्युत हेबा परे रेलवे पक्षरु जारी होइछि हेल्पलाइन नंबर। राउरकेला, झारसुगुड़ा, चक्रधरपुर, टाटा नगर पई हेल्पलाइन नंबर जारी होई जाइछि। ब्यूरो रिपोर्ट A1 ओडिया।